سنڌ منهنجي امان، سونهن تنهنجي مٿان ڇا لکي. तो जी हम अलमंज़र पर पहुंच गए हैं और अलमंज़र में ये सबसे पहले जगह लगा भी था हैदराबाद ब्लॉग में जो मैंने दिखाया है, बहुत पानी था। अभी पानी बहुत कम है, पानी न होने के बराबर है। नीचे हम जा भी सकते हैं और ये मट्टी दिख रही है क्योंकि पहले बरसात थी तो पानी बहुत ज़्यादा था, अभी बिल्कुल ही बहुत कम हो चुका है। तो अंदर जाएंगे, अब चाचा से बात करते हैं कि कितने लेंगे पैसे। चाचा छा सिस्टम है? सिस्टम सही आयो, 300 रुपया चक्कर वठंदा आहियूं। चाचा इहो त महांगो आहे जाम। पटो लॻो आहे, बणेगा नहीं। आप पाकिस्तान अहिड़ो पाकिस्तान ठही वियो, 70 रुपया किलो, 180 रुपया किलो। हा नहीं, छा ख़्यालु आहे? वरी पासे खां ائين گهمائي ڇڏيون। ائين نه چون ته اسين سٺا ڪونه گهميا آهيون। असांखे ख़ाली हिते ॿेड़ीअ ते चढ़णो आहे। صفا ائين छा ॿुधाए केॾो मज़ो अची रहियो आहे। असां हिते आयासीं, मलवंदर ते आयासीं, ॿेड़ी ते चढ़ियासीं ऐं अहिड़ा प्रोग्राम थियणु खपनि। बिल्कुलु थियणु खपनि। प्रोग्राम थींदा त पोइ असांजी त आवाम तरक़ी कंदो बाबा। हे जेको प्रोग्राम आहे ॿेड़ी ते चढ़णु, असांखे ॾाढो मज़ो अची रहियो आहे। छा ॿुधायां केॾो मज़ो अची रहियो आहे। चाचा ईअं न ॿोड़े छॾी असांखे। हा। चाचा पा केॾा हली रहिया आहियूं? हैं? ऐं मच्छी बच्छी मारींदा आहियो न? सिंध मुंहिंजी अमां, सूंहं तुंहिंजी मथां छा लिखी, छा लिखां, छा लिखी, छा लिखां, छा लिखी, छा लिखां, छा लिखी, छा लिखां। हिकु कलम हिकिड़ो मां वाह, वाह। पूरो पवां, छा लिखी, छा लिखां, छा लिखी, छा लिखां, छा लिखी, छा लिखां, छा लिखी, छा लिखां। जंहिंजो इंतज़ार हाय, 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 हाय। हुन जा कदम चुमाए, हुन जा कदम चुमाए, दिल बेकरार वाह, उन्हीअ खे आण जंहिंजो इंतज़ार आहे, ईसा खे इंतज़ार आहे कजो वली अचे, ईसा खे इंतज़ार ॾाढो प्यारो, ॾाढो प्यारो। जली अचे। चाचा आवाज़ माशाल्लाह सुठो। फदक जो चोर सभई तूं मारजां, मौला उन्हीअ खे आण जंहिंजो इंतज़ार आहे। हिकु मुंद चरी आहे, ॿी राति ठरी आहे, अहिड़े में अचण तुंहिंजो भागन जी भरी आहे। हिकु मुंद चरी आहे, ॿी राति ठरी आहे। ॾस कहिड़ो ॾखण घुलियो, छा कफुड़ा मोती, ऐं बेसवणन ढकियो, पन पंहिंजा करे पोती। वरिया तूं वराइण लाइ वाहूं वरी आहे, वरिया तूं वराइण लाइ वाहूं वरी आहे। अहिड़े में अचण तुंहिंजो भागन जी भरी आहे, हिकु मुंद चरी आहे, कीअं आहियो चाचा? ॿी राति ठरी आहे। बसि। चाचो थी वञे, हा, चाचो, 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 चाचो। ओ शाम जो ही पहर ना सां कयो, ओ शाम जो ही पहर ना सां कयो, कुझु त ईंदा कयो, के त ॻाल्हियूं कयो। شام جو هي پهر نام اسان جي ڪيو شام جو هي پهر نام اسان جي ڪيو. زندگي رڃ سڄي مان اڃايل پکي. واه واه. زندگي رڃ سڄي مان اڃايل پکي. ڍنڍ پاڻي ڍنڍ پاڻي ڪٿي ڪائي ڇانو ڏسو. ڪجهه ته ايندا ڪيو ڪي ته ڳالهيون ڪيو شام جو هي پهر نام اسان جي ڪيو شام جو هي مهربان تنهنجي اکين ۾ ڇا آهي لڪل ڏنڀ ڏيندا رهو پو به پيارا لڳو ڏنڀ ڏيندا رهو پو به پيارا لڳو ڪجهه ته ايندا ڪيو ڪي ته ڳالهيون ڪيو شام جو پهر نام اسان جي ڪيو شام جو. واه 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 واه. دل ڪا دريا بهه هي گيا عشق عبادت بن هي گيا خود ڪو مجهي تو سونپ the ميري ضرورت تو بن گيا بات دل ڪي نظرون ڪي سچ ڪهه رها تيري قسم تيري بن نه لينگي ايڪ ڀي دم تيري ساٿ هو جائين گي ختم تجهي ڪتنا چاهني لگي هم. ها چاچا اردو ڪو گانو. بس ڪر نه ملا ڪيجئي سو وار ڪها. هاء هاء. بيٺو نه محفلون ۾ زمانا خراب هي ديکو هماري بات ڪڀي سن ليا ڪرو. هاء هاء. آئي بنٺن ڪي شهر خموشان ۾ وو ديک ڪر ميري قبر ڪو وو ڪهني لگي اري آج اس ڪي اتني ترقي هئي اڪ ڪي گهر ۾ اڇا سا گهر لي. واه واه. هو تم ڪو شهرت هو مبارڪ همين رسوا نه ڪرو خود ڀي بڪ جائو گي اڪ روز يه سودا نه ڪرو تم ڪو شهرت هو مبارڪ همين رسوا نه ڪرو. اميد هي آپ لوگون ڪو پسند آئي هوگي يي ويڊيو. مزيد ديکهني ڪي ليي اور مجهي سپورٽ ڪرني ڪي ليي پليز سبسڪرائب ڪرين ڪمينٽ ڪرين لائيڪ ڪرين شيئر ڪرين thank you and Allah Hafiz.